जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। लायरा सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त कैसे हव? सब बने बने हव ना? मैं भी बने हव। त संगवारी हो, मैं ह जात हव, त पंचायत जात हव संगवारी हो। एदे राशन कार्ड ला जमा करना हे अउ नया राशन कार्ड दिही। त मैं बहुत टाइम से फोटो ढूंढत रहव, नहीं मिलत रहिस हेवे, अभी मिलिस हे त अभी जात हव। अभी बज गे हे 12, अउ उही साइड ला हनी मन ला भी लहूँ। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करहू अउ आप मन ला हमर गांव के पंचायत ला दिखाहूँ संगवारी हो। मैं हा आगम पंचायत, पंचायत में एकदम भीड़ चलत हवे राशन कार्ड बर। देखो, सरपंचनी अउ आंगनबाड़ी वाली मैडम बैठे हे। अच्छा से नहीं दिखा पाहूँ संगवारी हो आप मन ला पंचायत ला। त संगवारी हो, मैं हा पंचायत से बहुत टाइम से आ गे हव संगवारी हो। अउ पतिदेव हा आज सुबह ड्यूटी गे रहिस एकदम 5 बजे, तब वहू घर आ गे हे अउ फ्रेश भी हो गे, खाना वाना भी खा डरिस। अउ मुस्कू देखत कार्टून, ये दे मुस्कू, देख संगवारी मन ला जय जोहार बोल। सुनात नहीं है, जोर से बोल लाडो, जोर से बोल। पापा ड्यूटी से आइस, मतलब मोबाइल ओकर होना बिल्कुल। अउ मैं हा बना हव अभी चाय अउ दूध ला भी गरम करे हव, पीही ऐसे करके गरम करे हव संगवारी हो, पीही करके। अउ चाय मांगत हे त चलो चाय वाय दूँ। अउ मैं पी डरे हव चाय अउ सुबह कन के चीला रोटी खाए हव संगवारी हो। अउ ऐसे लगत हे एकदम आँखी कान ताते तात लगत हे। धूप में निकले निभाती है ना, एकदम आँखी कान ताते तात लगत हवे संगवारी हो। लगत हे थोड़ा फीवर टाइप से लगत हे मोला तो आज। घरेच में हव तभो ला। अउ हनी ह खात हे चीला रोटी अउ चाय। का खात हस हनी? अभिच्चे भात खाइस तिहां चाय अउ चीला रोटी खात हे संगवारी हो। सुबह के बचे रहिसे, ठंडा होथे तहन खाए नइ भाए एको कनक। अउ एते चाय बनाए हव, अभिच्चे बनाए हव, एकदम गरम हे। ये दे, देखो, बने हे चाय। ते दूध भी एकदम गरम हे, ये दे। पतिदेव मांगत चाय। अइसने देवत हव ढार के। छानत वानत नहीं हव। अउ थोड़ा चाय आज कड़वा बन गे हवे। जुड़ाए नहीं हे, गरम हे एकदम। अउ रोटी हे, गिर गे। नहीं खास का हनी अब? ऐ? चल, लिसा, चाय पीबे का वो? ए लिसा, रोटी चाय खाबे का वो? ऐ? चलाती ही बस बचे हसा। अरे मना पूरा बिस्तर में कपड़ा ल दिन भर रख देथे दोनों भाई बहनी, एकदम उदबिरी से वे मन। ओकर उतरे के स्टाइल ला देखो। वाह, जय कर, हनी के बुक हरे ना, जय कर। ये धोती ल उतारथे, चढ़थे। का झगड़ा ल देखो, देखो, देखो। वहाँ, वहाँ दे एकदम मारत हनी। दादा, चढ़ गे कंकालिन मैया, कंकालिन मैया चढ़ गे एकदम। दे दे हनी। त संगवारी हो, अभी शाम के 6 बज गे संगवारी हो, दिया पानी के समय हो गे। दिया बाती जलाहूँ अउ तानिया ह मुनगा दिसे, ओला बनाहूँ संगवारी हो। ओदे रखे हूँ, देखो, छिलहूँ करके, अउ आधा ला कल सुबह दाल अउ मुनगा बनाहूँ करके रख दे हूँ। अउ अभी आलू अउ मुनगा बनाहूँ। अउ आप मन ला मोर फेस देख के लगते होही, आज थोड़ा स्वास्थ्य ठीक नहीं लगत संगवारी हो, ब्लॉगिंग करे के मन भी नहीं लगत हे, पर भी से कर देथव, स्टार्ट करे हों त ऐसे करके करत हूँ। अजीब से लगत संगवारी हो, एकदम तबीयत तो ठीक नहीं है, त इसी टाइप से लगत है, आँखी वाखी मन ताते तात। अउ शाम हो गई अभी ये दे। वैसे तो मैं अभी आगी नहीं जलात हूँ, एको दिन गैसेच में बनात हूँ खाना, मन नहीं लगत है अभी आगी जलाए के। चलो संगवारी हो, मुनगा सुधारथन, फिर गैस में बनाहूँ खाना। अउ लइका मन ह अउ पति देव ह गे हे, लइका मन ला ले गे हे दुकान उही साइड। एकदम मोटा मोटा हो गए हे, दे देखो, पर जुरे नहीं है, मस्त है। ये दे चार ठन रांधत हूँ अउ बाकी ला रख दे हूँ। हंसिया अच्छा हैंडल धरथे। अभी गर्मी के कारण एकदम तबीयत खराब हो संगवारी हो, एकदम सर्दी खांसी पकड़त हे, एकदम हेज फीवर टाइप से फैल गए हे, पूरा इन्फेक्शन टाइप से सर्दी खांसी एकदम पकड़त हवे अभी हमर तरफ। तो आप मन बताहू, आप मन के तरफ मौसम के वजह से भी धाय बदल, धाय गर्मी ऐसे होत हे ना, ओकर वजह से वो एकदम तबीयत ठीक नहीं है अभी सबके। त संगवारी हो, हमर तरफ नया राशन कार्ड देत हवे, पुराना ला जमा करत हे अउ नया देत हे संगवारी हो। आज मैं ओकरे बर गे रहे हूँ, आप मन ला अच्छा से नहीं दिखा पाहा पंचायत ला हमर यहाँ के, मतलब हमर गाँव के। त चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला बस यहीं तक रखत हूँ मैं ह, काबर मोला अच्छा नहीं लगत हे। कल फिर मिलबो एक नेक्स्ट ब्लॉग में, तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ जेन संगवारी मन मोर चैनल में नया आथव, ओमन जरूर मोर चैनल ला सब्सक्राइब करो अउ लाइक करो, शेयर करो, आगे बढ़ाओ संगवारी हो मोरो चैनल ला। त संगवारी हो, हमर तरफ नया राशन कार्ड देत हवे, पुराना ला जमा करत हे अउ नया देत हे संगवारी हो। आज मैं ओकरे बर गे रहे हूँ, आप मन ला अच्छा से नहीं दिखा पाहा पंचायत ला हमर यहाँ के, मतलब हमर गाँव के। त चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला बस यहीं तक रखत हूँ मैं ह, काबर मोला अच्छा नहीं लगत हे। कल फिर मिलबो एक नेक्स्ट ब्लॉग में, तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ जेन संगवारी मन मोर चैनल में नया आथव, ओमन जरूर मोर चैनल ला सब्सक्राइब करो अउ लाइक करो, शेयर करो, आगे बढ़ाओ संगवारी हो मोरो चैनल ला।